तू कौन सी जगह खड़ा है? तो कि रणभूमि में। और क्षत्रिय का कर्म क्या है? कर्म क्या है? वो कर्म तू कर, उससे तुझे कुछ नहीं लगेगा। यदि तू नहीं करेगा तो युगों युगों तक तेरी निंदा होगी कि अर्जुन कलंक लागतो। अभिमन्यु एक छोटो सो रोल लेने भी वो नाम कमाई ने गयो पूरा अभिमन्यु। तो वो भेदन, वो तो वो भेद, वो ज्ञान, बुद्धि, विवेक द्वारा ही वो भेदन पे करे, या तो मेरे गुरु रे शरणों में जाओ, या कोई ऐसा संत महात्मा रे शरण में जाओ, जिनती आपरो वण चीज रो भेदन दूर करे, ने आपने वण पथ माथे बतावे, आपने रस्तो कि भाई ओ रस्तो है ने अण रस्ता माथे आप अग्रसर करो। तो वण बालक ने समझ में नहीं आ गया, बा, क्योंकि वो वणी लालचा ने पण व्यवस्था में वो वण प्रकार ही लेवणा में लागोड़ो है, वणे वो ध्यान नहीं दे, वो वण माथे तो ध्यान ही नहीं दे। मारे बापजी वो यूं ने मारे वो टाबर यूं ने मारे वो जो बार वे आया था मातोश्री दोई जको वणा रे टाबर ने जण प्रकार। बाकी वो वास्तविक जण समय जो वेणो वो वण समय निर्धारित है, ठीक है। माध्यम, निमित्त, जरियो, रस्तो, वो भगवान व्यवस्था की दे, जाणे भी आज ही आया, आज ही पूछ्यो। ये सब माध्यम निमित्त है, निमित्त मनुष्य मात्र निमित्त है। बस। जो परमात्मा जण समय जण घड़ी रो साक्षी जो है, वणा नसीब में बल्कि बाप से वणा नसीब में बाळे और प्रसादी लिखी थी तो प्रसादी मिली। तो रोज लेने थोड़ी लागे। पर आ वणी असीम कृपा है। जणे आज ही तो प्रसादी वण दीदी प्रभु, आज ही प्रसादी आई ने धके आई तो प्रसादी वणा रो लिखियो। अण भाव ने हमजा रो बहुत महत्व री भूमिका। ऐसे भाव में वो जब हो जाता है, तब वो सही परम तत्व में विलीन होने की संभावना बनती है और पथ में अग्रसर बढ़ता है। अरे भाव ही वण ढंग रा वे जाणा चाहिए। क्यों नहीं वे रिया? हैं? क्यों नहीं वे रिया? कणा नहीं वे रिया? वे रिया नहीं है। क्यों नहीं वे रिया है? अच्छा, वास्तविक क्यों नहीं वे रिया? हाँ। क्योंकि भटके रिया है। भटके जैसे, पहली बात तो सुबह उठे वण समय हूँ ज वणा रो भटकणो चालू हुई जा। ने शाम रा रात रा हुए जठे तक वो भटकणो ही भटकणो है, बारे कोते ने माय कोते वणा रो भटकणो ही। क्षण मात्र वे दीवा करे के वठा तक भी वणा रो वण प्रभु रे कने 2 मिनट वे हाथ तो जोड़े रिया है, बाकी विचार वणो अठीनो लारे अलग हाले रियो ने धके अलग हाले रियो। वो भटकणो वही है, क्योंकि मन, आ बुद्धि, वो विचार भाई अतरो तेज वे ने, क्योंकि मोटी संपत्ति, मोटो वो, तो वण में वो यार, आज वणो चेक जाणो, आज वण पार्टी रो पेमेंट नहीं आया ने। ए छोरा, अठीनो घंटे वाजे, ए छोरा, आज तो वो वणो चेक वो करजे ने, वणो मनोज बाबू ने फोन करजे, मारे वो वठा रो पार्टी रो माल नहीं आया ने, मने डिलीवरी देवा जाणो। घंटी वगाड़े रे, बाजी हम दीवो कीधो बाकी हमने लगना वटी। एकाग्रता नहीं आवे री है। हाँ। एकाग्रता जठे तक नहीं आए के प्रेजेंट में नहीं रही के, यानी अभी री अबार मूं कठे बैठो हूँ, कण बैठो, तो वा एकाग्रता। एकाग्रता कण माथे आवणी? सबसे पहला एकाग्रता जो आपरे आवणी चाहिए, वा एकाग्रता, पहली बात तो हर एक में एकाग्रता नहीं आवे। आ बात आप फैक्ट लिखो, हर एक की एकाग्रता आनी ही नहीं है। आवे, एकाग्रता आवे। आवे, वा कण समय आवे? जण समय मने भोन ही नहीं वे, अमुक ने एड़ा में। बड़ भी एक बात है। वा एकाग्रता आवे ना, हर एक में आवे ही है। बाकी वण समय वास्तविकता में मने भोन नहीं। जेने कियो कि वा एकाग्रता जोणवा वास्ते ही वो भोन में वे के, जेने वणे कहे के समाधि स्थल ने वणे कहे के संत महात्मा सिद्ध पुरुष। क्योंकि वण एकाग्रता रे माय भी वो सजग है, जागृत अवस्था में है। जागृत यानी कोई आंखें खोल्यो रो जागृत नहीं, बाकी वो दृष्टा बण्यो रो, वणे दर्शन करे रियो। समझ्या बाबू? वो अण प्रकार संसार वणो, अबे जो आपने उदाहरण दीधो, अण प्रकार वो घंटी वगाड़े, वणे क्षण मात्र भी वो ही नहीं, 10 मिनट खाली वो शांति, मन में शांत, भले गहरा गहरा सांस लेने भी शांति बैठ जाएगा। पहले तो मन ने शांत करो। इच्छा दुख री माँ, जितनी इच्छा आपणे में उत्पन्न वेला ने, उनती विकार वे। सो लोभ जागे, लालच जागे, विकार, एक, अच्छा, वही तो उन्हों घमंड आयो। नी वई तो वन्ने वन्नो। पण वो अण चीजों ती अबार वो ही कियो, अणो ती हैंग परे है। जटा तक वो बारू साधु वणियो ती कोम नी आवे। मांयती साधु वणी के, मांयती जण टेम साधु वणी, साधु। वो धुओं मांयती उठी के, वो धुओं मांयती उठी के, लोह री जोत तो लागोड़ी है, वण माथे वा थंटा ऊपर वा काली, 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 काली वो धुओं उठे के, એટલે वो जटा तक साधु नी उठी के, ने वण धुआ ने मां वो वण मां नी देखी गाँव, धुओं कटू आवे रियो है, तो वो एकाग्रता लावणी स्टार्ट होई। वण माथे वो केंद्र बिंदु वणी के, पछे लोह माथे जातो, जातो, और पछे वो हाथ जोड़ना चालू कर दे, तो बस, पछे मांय वने ओ हो, और मंजूर आशीर्वाद, ओ हो, ओ हो, अठे तो शिव जी है, पार्वती जी है, ओ हो, अठे तो लक्ष्मी नारायण बैठा, जरा वने ठा पड़े, कोई पूर्व जन्म में वही वाला मांयती अंकुर दर्शन कर, जरा के मठ जाए, एक स्थान माथे वो वने ठहरे, वा एक अवस्था के वठे वे जाइने वणे अण चीज रे मांय वो वणे दर्शन धीरे, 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 धीरे। पछे वणे वास्ते वणे या तो कोई संत री, कोई एड़ा गुरु री, वणे संगत या मार्गदर्शन मळे, जने वणे ब्रह्म धीरे धीरे पतो फाटे। खान पान रे वास्ते वो ज कियो खास। क्यों लसण, डूंगरी वगैरह ये सब चीजों रो क्यों कियो? तमोगुणी खाणा रे वास्ते क्यों ना कियो? क्योंकि वेरा विकार आवे। शारीरिक देहधारी हो, तो वो जेड़ो खाओ, जैसा अन्न वैसा मन, तो वेड़ो आपने उत्पन्न नी वई। अण वास्ते ये कियो उपास व्रत व्रतोलिया रो कारण ही जो है, सात्विक आहार रो मतलब ही जो है, ताकि मांयती वण प्रकार री प्रकृति शांत रहे, ने वा सात्विक प्रकार री प्रकृति मांयती उत्पन्न हुए, ने वेड़ी प्रकार री आपने बुद्धि, ने वेड़ी प्रकार री आपने हर एक चीज ज्ञान री अनुभूति करावे। जणी ज खाणा माथे ध्यान दी तो अपनी को अन्न जैसा मन, ने देश जैसा भेष, सभा जैसी वाणी, एक फैक्ट बात है। जेड़ा देश में रहो, वेस्टर्न में वट में जाए, तो भी लोग वण ढंग रा वणा रा है, कल्चर है वटा रो, वटे वण चीज रो है ही नी। अपर अटे है तो नारी ने ठेठ कटा तक भी बांधी होड़ी है। क्योंकि भारतीय संस्कृति आर्यवर्ती देश है। प्रभु अण भारत रे माथे आईने, अण माथे आईने अवतार क्यों लीधा? भारत भूमि माथे। हैं? भारत भूमि माथे। हाँ, भारत बुझ के। भारत दूसरे क्यों नहीं लीधा ये? ये नहीं। क्योंकि वा सब राक्षसी प्रवृत्ति है, वा सब राक्षसेश्वरी है। चाहे थे ऑस्ट्रेलिया हमजो, इंग्लैंड हमजो, सऊदी अरब हमजो, कि कोई भी हमजो, जितनी भी बाहरली वेस्टर्न जो कल्चर है नी, वा सब ये कोई मारे ध्यान में जब तक कटी में शायद कोई ज्ञान में कटी कोई पढ़ियो तो ये चार कोई हता दैत्य रा, कोई असुर रा, वणो रो वो बीज वटे कटे कटे वो पाको जको वो मने बतायो तो वटे वा आ जको एक क्रिश्चियन विया था, वे वणो तो विया था, ये पाछा ये इंग्लैंड रा, वे वणो रा जको कंट्री रा वणिया के अण वास्ते वणो री वा असुरी प्रवृत्ति। आपे जको हाँ के सत्य सनातन धर्म के आहार से, विचार से, कर्म से, भाव से सब प्रकार रो आपने संतुलन बनावणो पड़े। जणे कदी गौमन करने जाओ, कने कने कि जरा उपास करजे, हाँ, फीको खाईजे, वो यूं करजे, वण कुत्ता ने नोखजे, वण गाय ने खवड़ावजे, गौमन ने वण प्रकार रो दान दीजे। मैं तात्पर्य हो तो वो वणा कने जाई, गाय रे कने गयो, इसके बदले में वणा कने जको ऊर्जा है, ये करी, वणी ऊर्जा वणा कने। चलो, वणो वणो आई। कुत्ता कने गयो, वणे रोटी खवाड़ी, वणे हाथ में, कण प्रकार री वणे ऊर्जा, कण निमित्त जाय रियो है। अटे वा भावना आई नी, वो अनो भाव प्रकट करा वास्ते ने करेगी। तो वण प्रकार री वणे वा मिली। सांसारिक में है, सब चीजें करेगा। ये कोई चौपड़ियों में लिखोड़ी बातों नहीं है बात। ये अंतरकरण जो उत्पन्न हुए कि वे चीजों रा अनुवादन है कि वण प्रकार रो आपने वो परचेस हो। जेड़ो आपका वण प्रकार रो आपने जणी जे वर्णन कियो कि काळिया पाती गोरियो बादे वरणी ले तो लखण ले। जणे मारा फादर कहता कि संगत करो तो अपोती ऊंचा री। तो कि ऊंचो कीकर? ये कहता कि ऊंचो कीकर तने ठा है? मैं क्यो कीकर? कुल में अपोती ऊंचो वे, धर्म में अपोती ऊंचो वे, उम्र में आपों ती ऊंचो वे, ज्ञान में आपों ती ऊंचो वे, हर एक ओजतो पाणी वेणो चाहिए। संगत, मेन संगत रे माथे असर। आप जण प्रकार रा कर्म करो, जण प्रकार री, वो कुदरत रो वरदान है। फिर उसके भाग्य जो लेके आया, उसका कर्म अनुबंधित है, वो उसको निमित्त बनाता है। जिस जटा तक रो सौंपड़ो बाकी बोले रियो है कि भाई शीतल रे मैं बंसी भाई रा 5000 नी रे रिया, अतरा दिन रा काम रा। वे वण मने दे दीधा। वरना बाद में देखलो सौंपड़ो चालू वे कि हमें सीमा बहन रा कतरा दिन काम कीधो? बंसी भाई के 3 दिन। 3 दिन रा कतरा विया? तो के 1111 थिया, 3300 रुपया बाकी है। अबे तो का, अबे के विशाखा रो रविवार ने मशीन जाई, हूँ मारू काम चालू करलो। तो ये चौपड़ा वो है बाजी, मारे तो, मैं तो अनाड़ी आदमी हूँ, जको अबे आवे यूं का बको बाजी, गुरु महाराज, आपरे कने वे तो उपदेश देता जाए। मोर बारे को, मैं तो हर वाटियो रे, अन वाटे री है मारा गुरु महाराज। बस। वो है, बाकी कुछ नहीं। पण में यूं है, और हारो ही प्राप्त हुए, और वन टाइम में प्राप्त हुए, दुख री अनुभूति नहीं वेती, करे नहीं वेती, कमी री अनुभूति नहीं वेती, करे नहीं वेती, लालच नहीं वे, करे नहीं वेती, मायली इच्छा परित्यज्य वे, करे नहीं वेती, जरे वणने संतोष धन प्राप्त हुए। संतोष धन जटा हुदी प्राप्त नहीं वे के, जटा हुदी माया वणने भ्रमित करे, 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 करे ने करे। जो नर संतोष पावा, सो नर सौ धन पावे। वो वर्षों ती आ चौपाई मारे हयरी, वर्षों ती गायोड़ी है, ने वर्षों ती मने कंठ है। संतोषी नर सदा सुखी। तो संतोष कणो ने वे? कोई कियो है? संतोष। जो को संत है, माहिती के, बस वण तोष रे माई जे, वो तो है कि वण में संत, संतो रे माई तोष है वो बस, बाकी बीजों में दोष है। तुमने खोले ने को? खोले ने को तो ठाकर है ना। अबे क्यों अतरो खोलावणो? खोलावणो ही पड़ी, बहुत ही लोग पड़ी को है। थे तो प्रूफ कियो कि भाई मावो है, मैं खोलो जरूर ठापड़ी के मावो है। है आप ही। क्योंकि संतोष, आप क्यों प्रूफ के संतो। वण में तोष है। वण में तोष है, पूर्णता है। जरे वण में संतोष। तो वो पूर्णता लाओ और वास्तविक फांसो वो ही देखो तो फांसो संतो रे कने जाओ जणे वो तोष मिले। संतो रे पाड़े जावाती ये नहीं मळतो है, नहीं मळतो है। हाँ, वो नहीं मळे। हाँ। यूं नहीं मळे। और मेरी पाछी एक बात है। हाँ, हाँ, एक ही बात पकड़नी हो। हाँ, एक ही, वो जावाती नहीं मळतो। हाँ। आप जाओ, बाकी जटा तक आप बार कियो है, जटा तक रो अकाउंट आपरो बैलेंस शीट, मतलब कोई है बात ये, तो संतोष यानी वो कदी आवे, कदी आवे। जटा तक आप, जटा तक आपने माहिती आपने अंदर कण की जटा तक अनुभूति नहीं वे, माहिती साधु नहीं बन्या, साधु हमें कहो कि साधु कौन? प्रश्न। जटा तक माहिती अंत, जो मायलो स्वरूप है, वण परम तत्व रे माय जण समय वो लीन वे जाए, वण माय ने वो ध्यान लाग जाए, वण माय ने वो एकाग्र चित्त वेवा ढूके, जणे अण चीजों ती वो ध्यान द्वारा ध्यान करे वे। भाई। वो जो कि एकाग्र चित्त वेणो। हाँ जी, एकाग्र चित्त वही तो करे वे। बताऊँ, एकाग्र चित्त कदी वही कि जटा तक वो वण प्रकार री या तो कने एड़ा महापुरुषों रे संपर्क में नहीं आवे, या एड़ा गुरुदेव रे संपर्क में नहीं आवे, ने जटा तक वणनो जको कर्म रो जको अनुबंधित है नी, वो फल प्राप्त पूर्ण नहीं वे नी, फलित वे गयो। जैसे मारो बड़ो वालो बच्चो तो, बड़ने वतरी ज मारे आयुष्य थी ने वो बड़ने निमित्त वतरो आईने बड़ने पूरो वेतो ने गयो। जण समय वणना वे कर्म वटे आईने पूर्ण वे गया, तो वणना बाद में वणना बाद दूसरो पंजाब नेशनल रो अकाउंट रो आयो, जने वणने वो गाड़ी वण कर्मों रे भाग्य रे जो कर्म रो बैलेंस शीट बोले री नी, वणरा परताप हूं वो वणा रे कने संगत में आए या वणा रे आचरण में आए, जने वण द्वारा ज्ञान मळी। जे वो ज्ञान मळी, जे वण ज्ञान री अगर जो वणा से अतरा प्रबल जो अच्छा कर्म वेला नी, तो ही वा ज्ञान री प्राप्ति ने वो श्रवण कर सकेला ने मांय उतार सके। ने वो उतारी और बाद में वणी अनुभूति करी मांयती। जो गुरुदेव कियो या संत महात्मा या महापुरुष कियो ने वणा अनुकरण ने वण श्रवण कीधो, वो ही श्रवण है जो माता पिता ने लेगो तो। तो वो जो कोई श्रवण कीधो नी, तो ईज पाछो वणा पंथ माथे वो हालियो। गुरुनाथ ज्ञान रा बीज मांय फूंक्या, वणती वणने प्राप्ति हुई। वणरा बाद रे में धीरे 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 वा डोरी नी छूटती, वणने ऑटोमेटिक रस्तो मळ जाए। पण वण वास्ते प्रैक्टिस, अभ्यास, वो अभ्यास वणने करणो पड़े, भटकणो नी। जैसे यूं नी कि एक दिन गया ने चार दिन नी कीधा, एक दिन बाप सिंह दीबो कीधो ने चार दिन नी कीधा। जण प्रकार जैसे एक दिन वंशी कोम माथे गयो ने चार दिन नी गयो, तो एक दिन गयो तो एक दिन रो ज मिले नी पगार तो। तो वो ही जितरो आप वण मायने तल्लीन रहो नी, जितरी आपरी जिज्ञासा रही, तो वो ही ज आपने वो परमात्मा गॉड ब्लेस you my son. यानी वो भगत आवणो चावे रियो है। क्योंकि वे फल वणा डाउन वाली तो जठे तक वो पलड़ो भारी नी वेला, जठे तक वो वणा री संगत में तो छोड़ो, वो वण चीज री वो हमजा री कोशिश भी नी करेला। एड़ी मने जो अनुभूति हुई अण प्रकार की कि भाई कर्म फल रो जो आधार है, वो जठे तक आपरो संशय पूरो नी वेला, वठे तक आप। हाँ, संगत में आवण बिल्कुल पछे धीरे धीरे वणरा अगर जो वणरा पथ माथे बताए रो महापुरुषों रो रस्तो नी छोड़ी माथे हाले, पछे वणने वणरी कृपा थी अनुभूति वेला कि हाँ, पछे धीरे धीरे वणने ज्ञान द्वारा वे चीजों रो ध्यान आए कि हाँ यार, अणे कीधो थी यूं वे, अणे कीधो थी यूं वे, वण में निर्लिप्त नी रहणो। यानी वण में निर्लिप्त नी रहणो। वे रियो नी, ठीक। लिप्त नी। हाँ, लिप्त, सॉरी। निर्लिप्त वेणो, निर्लिप्त नी वेणो। हाँ। निर्लिप्त वेणो, लेपित नी वेणो। लेपित नी वेणो, राइट? यानी जैसे कि कोई भी चीज, ओके, ठीक है, ना, हमें जैसे काम है, बहुत बढ़िया है। एक मेडिटेशन तो कि ठीक है नी, अपन मजूरी वे गई नी, दाल रोटी मिल गई, खुश है। आपने कि ठीक है नी, 12 महीना पहले तो भागी, अपन तो अतरा तो मळे रिया है नी। वण चीज रो जण समय आ अनुभूति वणे धीरे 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 वधती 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 वधी के जण पछे वो मांयती वणे संतोष, धीरे धीरे वो परित्याग है। वणे अपोरो खुद रो कुछ नी लागेला। वणे खुद वो नी वे के वो मोबाइल मारो है, के वो मारो है, के वो मारो है, के वो मारो है, के वो मारो है, के वो। वणे धीरे धीरे अण संसार है नी, वो संत री मांय उतरी संगत में, संगत में उतरी गयो, जणे वो मांयती वो तत्व वणे संत, जणे वणे तात्पर्य ठा पड़ी। तो तात्पर्य ठा पड़ी गयो, जणे वो संतोष, जणे वो परिपूर्णता धीरे धीरे वणे। पण मार्ग नी भटके। खाते, बैठते, उठते, कूदते, सोते वक्त प्रभु ने ऐसा नहीं कहा कि 24 आवर्स तू सब छोड़ के मेरे पीछे बैठ। धीरे धीरे। बाकी अपना गुरु री शरण में जाणो पड़े, महापुरुषों री शरण में जाणो पड़े। बालियो लुटारो कठे गयो तो वणे कणो संतों री सहयोग कीधो तो वो तो लूट, लूट, लूट करतो तो। वो तो मारो मारी करतो तो। हाँ। हाँ। पण वणे कर्म फल, वणे कर्म वण समय आई गया नी पूरा, वणे ज्ञान कुण दीधो? हाँ। वणी लुगाई। कीकर वो रोज मारे नी, वो वणो भक्षण करता वे, घर ले जाता। जणे बोले, देखो, वणे कर्मा री, आज को कर्म गुरुदेव अबे केवाड़ी के कर्मों री बात, वही बात गुरुदेव केवाड़ो। वो रोज मारने ले जाए, नंग देना खाता। अबे करतो कुण कर्म, वो करने आवतो बालू। जणे पछे एक दिन बट नारद जी रे के जंगल में मिलिया, के कुण मिलिया? नारद जी मिलिया था शायद। नारद। जणे उन्हें कि तू रोज वो कर्म करे है, थारे घर में कतरा जणा? तो मारे टाबर है, मारे घर में, तो वो कर्म रो भुगतान तो थने करनो है। के वे खाए नी हंग्या, कर्म थू करे रियो नी, खाए वे ठीक है, बाकी भुगतान तो थने ज करनो है। तो के यूं बाजी? तो के हाँ। तो के आज तो भली पूछने आईजे घरे। तो भाई थारे लिखे गई छे कि भाई वो मैं खाओ तो ते हैंग, मूं की भरूं? तू पूछने आईजे, पछे कोई कहे कि थारे पाप री भागीदार है वा। गयो वो पूछो। लुगाई ने पूछे, लुगाई के मूं क्यों भरूं? थे मारे ने थे करो तो थे भरो। सोरा ने पूछो तो सोरो यूं के। जणे स्क्रू वियो टाइट। पाछा नारद मुनि तो अतरो मतलब पापी ने अण प्रकार वो कर्म करतो तो वणे मुंडा थी, मुख में थी राम रो नाम ही नी निकलतो। जणे नारद जी वणे कियो, कुछ नहीं तो मरा मरा ही कर। तेरा तो ये काम है ना, मरा, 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 मरा। जणे मरा मरा करते उल्टा नाम जपत वाल्मीकि जी। तो क्या को के मुनि नी मळिया ऋषि, हमें वे तो नारद जी, देव ऋषि नारद मळिया। संतों रो समागम में कटे गियो तो, कतरी हाँ, वो नी गियो, वो नी गियो। हाँ। पण वटे वणो वो कर्म फल जो है तो के वो वटे वणो वे गियो तो। तो कियो, थोने ही ठा है, मने ही ठा है, हारो ने ठा है कि भाई मारो कर्म मारे भुगतणो है, थोरो कर्म थोरे भुगतणो है, वणनो कर्म वणने भुगतणो है, तो क्यों करे रिया हो? कोई क्यों करे रिया? अबे क्यों करे रिया हो? कर्म। हाँ। कर्म योगी बनो। बनो, पण क्यों करे रिया हो? कटे करा री जरूरत ही नी है। करे रिया है ना, नी करता हो तो अराजकता की है दुनिया में। बिल्कुल। अबे जैसे देखो, वो तो संसार है, आ प्रकृति है। कोई के तमे भांति भांति री, हाथ री पांच आंगली हरीकी नी, तो सर्व अपने अपना कर्मों रे अनुबंधित है। वरना अपे खाली अण अपोने जो मनुष्य धारी देह दीदो तो अणमें अपोने अपोरी काया रो कल्याण किण करणो? फर्स्ट ऑफ पॉइंट तो अपोने वण माथे आवणो पड़ी। जटा तक आप स्वयं अण प्रकार रा साक्षात प्रभु री कृपा रे पात्र और लक्ष्य रे ध्यान में राखे ने अण प्रकार रा मोक्ष गति ने प्राप्त वेवा लायक नी वोला, जटा तक आप परोपकार या पर कल्याण नी कर सको। हाँ, परमात्मा है, वो सक्षम है। लायक तो पसे वणी ना। कोई? पहला तो वणने ज्ञान वे, ने ज्ञान हारो रे पाड़े है। सत्य है। ज्ञान हारो रे पाड़े है। हाँ। ज्ञान घणो पाड़े नी, वणने पाड़े, वो तो लायक तो नी तो वाल्मीकि लुटारो। हाँ। तो वणे तो एक वखत रे मांय वणे नारद मुनि कियो कि भाई तू कर्म करे रियो, अनो कर्म बंधन लागे ने तारे अण प्रकार रा कष्ट भोगतना पड़ी, हमें तो अण तो करे रियो है। तो वणे विश्वास नी बैठो कि ना, तो के थारे परिवार ने पूछे ना, वणे बोंधे ने पाछो पूछवा गियो तो। वणे हाँ, ना, हाँ, सॉरी, बोंधे था वणे। के थो भाग हो जाओ। भागे जाओ तो थे, मूं कटे होचतो आऊं। सत्य है। हाँ? जो पसे वणे बोंधे ने पसे वटे गियो, वणे वो जवाब मळियो, तो वणे एक वखत में जवाब मळियो रो तो। एक वखत में जाणियो रो तो कि भाई थोरो कर्म थोरे भुगतणो है, मूं वण में भागीदार नी हूँ। बराबर? तो वो तो दुनिया हारी जाणे री है, तो वणने क्यों ज्ञान नी वेतो है? सत्य। क्यों? के एने संतोष, वणने धीरज, वणने पोतारो सत्य तो साक्षात्कार माहिती नी हुओ है। बारा ती खाली पुस्तकों में जाणियो है कि चोरी करना पाप है, पराई स्त्री पाप है, फलाणो पाप है, ढीकड़ो पाप है, पूंछड़ो पाप है, अने दान धर्म करणो पुण्य है, जको वणने दान धर्म पुण्य करे रिया है, अने पाप यूरा you करे रिया है। तो वो दान धर्म पुण्य करे रिया है, तो दान धर्म पुण्य करे वणने में वणोरो भाव कऊँ है? वणोरो भाव बदला रो है, भाव प्रति प्राप्त करवा रो है। वही कर्म है, कर्म बंधन वे रिया। तो आप जो आपके गुण में कुछ भावा रे वास्ते भी कर्म करे रिया। जब आप जणीज बंधन कियो कि धर्म करो तो आपने प्राप्ति करनी है, ने कर्म करो तो वरने हमी थी देना। जणीज मारे तो गुरु महाराज अंतरकरण थी, मैं आपने वो क्योंकि अंतरकरण थी जटा तक उत्पत्ति नी वे, अंतरकरण थी। जैसे, हाँ, ठीक है, संसारिक है, सब विचार भी आवे, बाकी जटा तक अंतरकरण में थी आपने वो स्वाधिधान नी वेला। अंतःकरण जागणो सही है। हाँ, मतलब अंतरकरण थी जियो नी, जब वो तो जागोड़ो ही है। जागोड़ो वे, हाँ। तो गलत काम नी करे। आपने जो जैसे दीवटियो तो है ही जे मारे। दीवटियो, देखो, दीवटियो है, दीवो जागोलो है, दीवो प्रज्वलित है, प्रकाश है, प्रकाश रो अनुभव वे रियो है। पण वो जो जीव है ना, जटा हुदी वणनो अनुभव नी करे सत्यता रो। हाँ, वो जो प्रकाश है के, प्रकाश रूपी जको जोत है के, वण उजाला रो वो अनुभव नी करेला। वणने खाली देखाई रियो तो को देखा, ओ, फलाणी वस्तु बटे पड़ी है, पण वो अजवाळा थी देखाई रियो, वो ठा नी है। हमारे जो अंधारो करू है, तो वा वस्तु बटे है कि नी है, ठा ही नी पड़े। अणी के बाद परमात्मा कियो कि ए दिव्य दृष्टि तने आ ई बालडी भी दीदी। दीदोली है, मांयली दीदोली है, बारली दीदोली है। वा तो एक असीम कृपा है। बात असीम कृपा है वणी, कि जणे वो अंतःकरण में थी वा चीज प्राप्ति कर सके। वो तो बिरला बहुत, मतलब, वणो रो कोई वर्णन बखान नी कर सको बापजी। तो बहुत बिरला महापुरुष, संत पुरुष है, उन्होंने कोटि कोटि वंदन वे लोग कर सके। पासो के थे एक लुटारो तो जको एड़ो सामान्य व्यक्ति तो वो देखो। अने वणने अतरो परिवर्तन आयो तो थे वण बिरला तो पसे वणी होय। वा कण युग री बात है? अणी ज युग री बात है। कतरा साल पहले की? करोड़ों वर्ष हुआ, पण अणी ज युग री बात है। युग कयो तो के जणे रे मांय पाप तत्व वे के वो युग है। सतोगुण, तमोगुण, रजोगुण, ए तीन गुण है। पण सतयुग, त्रेता युग, द्वापर युग अने कली काल ने मांय वणने वा प्राप्ति वे है, क्षण मात्र में वणनो हृदय परिवर्तन वे, क्षण मात्र रे वणने मांय वैराग्य उत्पन्न वे, वो हारू क्षण मात्र में वे। कली नाम आधार। वो कटे अभ्यास करवा गयो तो कि भाई ना मारे जको अपने अंतःकरण वणने मतलब मांयती एक प्रकार रो, मने गुरु महाराज ने मैं सवाल कीधो तो, वो के थे अतरा ये करो रिया हो, हैं, ये यूं, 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 यूं बनो। मैं कहो, यार, वो पछे कोई यार, भोगड़ा। तो के बंसीलाल जी, एड़ी बात है, बोलो। तो के अण कलयुग रे में अब कतरा भी करो, बाकी छेले घड़ी, अगर जो मुख में थी, मुखारबिंद में थी, हम दो नाम ऊपर नहीं है, तो मोक्ष। हमें तो बाजी आवे पावे पहले वंश में। भाई, अब जिज्ञासा वे प्रश्न ने पूछा ही। तो के हाँ, तो कहा वे है। तो हमें देखो, वणो रे भी अपने मन तो मिले काफी साल है, तो देखो, वणो भी अड़खंजा छोड़ भी दीदा है। हमें कोटा ज्योतिष में है, देखो, वणो फोटो वोटो वही साइंटिफिक बात है। तो अपन तो ध्यान भी नहीं है, तो मारो केवल तात्पर्य वो ही है कि अंतःकरण थी जको प्राप्त वे के वणना समान तो कोई है ही नहीं। अंतःकरण शुद्ध वे, निष्पाप और पाप बेयो ने जोणियो, पाप और निष्पाप बेयो ने जोणियो। जोणवा थी निष्पाप नहीं वेतो, जोणवा थी अंतःकरण शुद्ध नहीं वेतो, जोणे ने अनुकरण करनो पड़े तो अनुभव वे। धके आप कियो तो ना कि अनुभव और अनुकरण, वो ही अनुभव करी, जरे अनुकरण करी तो ही ज भाई। सत्य आप तो।